नमस्कार आप જોઈ રહ્યા છો પ્રકોપ ન્યૂઝ હું છું ભરત ગુપ્તા અને આજે આપણે યાદ કરીએ એક મહાન આદર્શ પર્યાયને ઉત્તર પ્રદેશના સામલી જિલ્લાના ઉન તાલુકાના શિતલગઢી ગામના રહેવાસી રોમિત યોગી સનાતન ધર્મનો प्रचार માટે સાયકલ પર સમગ્ર ભારતના 12 જ્યોતિર્લિંગોની યાત્રા પર નીકળ્યા છે 12 મે 2024 મી શરૂ થયેલી આ યાત્રા આજે 125માં દિવસે છોટાઉદેપુર ગુજરાત ખાતે પહોંચી છે રોમિત યોગીએ યાત્રાની શરૂઆત ઉત્તરાખંડથી કરી હતી અને તેઓએ હવે સોમનાથ અને દ્વારકા ખાતે નાગેશ્વર મહાદેવના દર્શન કર્યા છે તેમની આ યાત્રા દક્ષિણ ભારતના રામેશ્વરમ ખાતે પૂર્ણ થશે અભિનંદન છે રોમિત યોગીને અને વધુ માહિતી માટે જોડાયેલા રહો પ્રકોપ ન્યૂઝ સાથે સંકલન નટવરભાઈ પરમાર છોટાઉદેપુર पूरा एड्रेस बोल मेरा डिस्ट्रिक्ट शामली है उत्तर प्रदेश में तहसीलून है और एक छोटा सा गांव है शीतल घड़ी जो डिस्ट्रिक्ट शामली के पश्चिमी उत्तर प्रदेश में लगता है वहीं से मैंने अपनी यात्रा 12 मई 2024 को शुरू करी थी आज एक सौ बत्तीस दिन हो चुके हैं ये तुम तो क्या है आपका मैं सनातन धर्म के लिए ये यात्रा कर रहा हूँ अपना अपनी संस्कृति को जानने के लिए और अपने सनातन को फैलाने के लिए प्रचार प्रसार कर रहा हूँ संपूर्ण भारत की यात्रा है अपने अलग अलग अनुभव में ले चुका हूँ अब तक उत्तराखंड उत्तर प्रदेश बिहार झारखंड, छत्तीसगढ़ मध्य प्रदेश होते हुए आज गुजरात गुजरात में।, में।, में कैसा है लगता है आपको गुजरात में अच्छा है अभी मैं ज़्यादा तो जान नहीं पाया क्योंकि आज पहला ही दिन है और अभी देखूंगा गुजरात कहीं से आ रहे कहीं से जा रहे हाँ अभी मैं अपना ये अलीराजपुर से सुबह चला था और आज अभी छोटा उदयपुर में पहुँचाऊँ दोपहर हो गई है तो यहाँ भी विश्राम के लिए बैठा था ये एक रात्रि विश्राम वाले जैसा कुछ बना है तो अभी चल रही है अपनी यात्रा बाकी ठीक है महादेव की कृपा है जय श्री माता